भैया तमें मुझे भूल गए चले मगर परवर्ती चले ये दुनिया रे किए कहां रे बाबू सब बुराई चली जाओ तो मुसानी को चली जाओ तो पुलिस मारेगी अच्छा की बाबू हम केते समय लागिबो भैया असली কথা मैं सत्य हमें केमिति अछो हमर कोन बहुत কথা মনে পড়েনি बाहर लोगों गाड़ी करे आ কথা মনে পড়ে পুরো কি ঠিক হবো কি যদি মারো মারে এই মনের কথা মনে পড়ে আর মোর কথা বিশ্বাস করো যেতে ধর্ম বিশ্বাস নেই সেতে ধর তোমার কথাই মনে পড়ে প্রিয়া আমি কেতদিন পাই দেখলাম যে আমি ଟିକେ ଆମର ସେ ପଛ ଟାଇମକୁ ଫେରିଯିବା ସେଇ କଲେଜ ଟାଇମ ଗୁପଚୁପ ଖିଆ ଏ ପ୍ରିୟା ପଛ ଧାରରେ ବସି ପାନପତ୍ର ଆଙ୍କିବା ଆଉ ପାର୍କରେ ବସି ଝାଉ ଗଛ ମୂଳେ ଗପିବା सिनेमा देखिबा कन्नड़ स्ट्रीट रे जाई पॉपकॉर्न खाइबा ଏ ପ୍ରିୟା ତମର ମନେ ଅଛି ନା ଅନନ୍ତ ମାଷ୍ଟର ତମକୁ ଯୋଉ ଲାଇନ ମାରେ ए राजकुमार का जी पहिले हे जाइछे सत्य ତମେ ଗଲା ପରେ ମୁଁ ଗୋଟେ ବୁଲା କୁକୁର ହେଇଯାଇଛି ବିଶ୍ୱାସ ହଉନି ନା ଏଇ ଦେଖ କେମିତି କୁକୁର ହେଇଯାଇଛି ए सत्य तमे मते काहे कि कवटारू करे देलो କାହିଁକି ନା ମୁଁ ତମକୁ ବହୁତ ଭଲ ପାଏ सत्य